दूधी चीनी खा के जिया तानी सन। तू तो चल गईलू धनी घर में बियाह करके, अपना माँ या भाई के भुला गईलू। ऐसे काहे कहतारू? तारा पेंशन मिले ना? हाँ तो पेंशन मिलेला तो तो दवा बीरो में हमार खत्म हो जाला। ए घड़ी बीमारियों तो ढेर हो गइल बा हमरा। एगो तहारी भाई बा निकम्मा, एकर कोई नौकरियो चौकरियो नइखे लागत। हम तो बड़ा मुसीबत में बानी, का करी? सुनले रही कि ओकर नौकरी लाग गल बा। कोई कहत रहे कि तहार भाई के नौकरी लाग गल बा, आ तू कहतारू कि ओकर नौकरी नइखे लागल। अरे हाँ तो लागल रहे, लेकिन नौकरी से निकाल देले सन। कहत रहे से कि 5,000 घूस लागी तब नौकरी पे रखे। उहो कोनो कलेक्टर के नौकरी लागल रहे, गार्ड के तो नौकरी लागल रहे। 5,000 रुपया हमरा भी जुड़ा ताकि दी कि फिर से नौकरिया लागो। 5,000 में ओकर नौकरी हो जाई?